संगवारी हो, जैसे कि हमन जानथन, भारत में जब ले जियो आए हे, तब ले इंटरनेट यूजर के संख्या म अब्बड़ बढ़ोतरी होए हे। अउ इंटरनेट के सेती बहुत झन आदमी मन ह रातों रात स्टार बन जथे, जेमा स्टार बने के मेन कारण होथे वायरल वीडियो। अउ हमर छत्तीसगढ़ राज्य में आए दिन कोनो ना कोनो वीडियो ह वायरल होत रहिथे, जेकर से कोनो ना कोनो आदमी मन ह स्टार बन जाथे। तेखरे सेती संगवारी हो, मैं ह आज के वीडियो म हमर छत्तीसगढ़ राज्य के टॉप 5 वायरल वीडियो ला बताहूँ। अउ संगवारी हो, ए ह सिर्फ लिस्ट हरे वायरल वीडियो के, काबर कि सब्बे वीडियो ह अपन समय के ट्रेंडिंग वायरल वीडियो रहिस हे, जेला रैंकिंग नइ करे जा सके। त चलो वीडियो शुरू करथन। त संगवारी हो, हमर ए लिस्ट के पांचवा नंबर म आथे जिमी कांदा के फनी वीडियो सॉन्ग। संगवारी हो, कुछ साल पहिली हमर छत्तीसगढ़ राज्य के सोशल मीडिया म जिमी कांदा नाव के गाना ला एकदम फनी तरीका से गाए रहिस हे, जेला छत्तीसगढ़ के मनखे मन अब्बड़ पसंद करिस हे। अउ ये गाना ह ओ समय बहुत ही वायरल होए रहिस हे। वैसे तो संगवारी हो, ये गाना ला पीतम्बर साहू ह अपन फनी अंदाज म गाए रहिस हे। अउ छत्तीसगढ़ में ये गाना के बढ़ते पॉपुलैरिटी ला देख के राग स्टूडियो द्वारा फुल म्यूजिक एल्बम बनाए के मौका मिलिस हे, जेकर से पीतम्बर साहू ह रातों रात फेमस हो गे। अउ ये गाना के बाद पीतम्बर साहू ला बहुत सारे म्यूजिक एल्बम म गाना गाए के मौका मिलिस हे, जेला छत्तीसगढ़ के मनखे मन पसंद भी करिस हे। जिमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधव, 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 अम्मट हमे गा, मसलहा मे गा, भूंज के गा, बघार के गा, जिमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधव, रांधव, रांधव। हमर लिस्ट के चौथा नंबर म आथे बूढ़ी दादी के फनी वीडियो। संगवारी हो, ए वीडियो ह कुछ महीना पहिली के हरे, जेमा बूढ़ी दादी ह कोरोना के सेती चीन ला अब्बड़ बखानत हे, जे ह छत्तीसगढ़ी भाखा म होए के कारण छत्तीसगढ़ के मनखे मन अब्बड़ पसंद करत हे। वैसे तो संगवारी हो, ए बूढ़ी दादी ह अर्जुनी, जिला बलौदा बाजार के हरे, अउ कोरोना काल चले के सेती ए फनी वीडियो ह अभी भी वायरल होवत हे। सांप डेढ़ू ला खाथे कहिथे बेटा, घर म खुसरे हन गा, कुकुर ला खाथे, बोए वा हुर्रा ल खाथे, रोगहा मन कोलिहा ल खाथे बेर्रा मन। अउ हमन मरत हन घर म खुसरे खुसरे, काला खाबो गा? चाउर वाला सरकार ह देवत हे, अब काला खाई? त बीमारी के नाम का हे? करौंदा त ना हे रे बैरी। हाँ। हाँ। अब पहली बार सुने ते बीमारी ला। हाँ, ये पहली सुने हा बेटा, बाप पुरखा नहीं जाना ते, बुढ़िया हो गए हँव बेटा। अठ-अठ नौ-नौ लइका के बाप की महतारी हो गे त नहीं सुने रे बैरी, जा भई गे। बीमारी का नाम हे घाव? करौंदा रे, करौंदा। हमर लिस्ट के तीसरा नंबर म आथे दबा बल्लू फनी वीडियो सॉन्ग। संगवारी हो, अगर आप मन ह छत्तीसगढ़ के हरो त दबा बल्लू ट्रेंड ला तो जानत होहू। ए ट्रेंड ह हाल ही में छत्तीसगढ़ में आए हे, जे ह अब्बड़ चलत हे, जेखर सेती कई फनी वीडियो बनत हे, जे ह अब्बड़ वायरल हो जावत हे। फेर एमा एक छोटे लइका के बोले के अंदाज से ओखर ए फनी वीडियो बहुत वायरल होवत हे छत्तीसगढ़ म, अउ एला छत्तीसगढ़ के मनखे मन अब्बड़ पसंद भी करत हवे। दबा रे बल्लू, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म आथे मोला लड़का चाही बस बात खतम फनी वीडियो। संगवारी हो, ए वीडियो म एक नाबालिग लड़की ह अपन प्रेमी से शादी करे के जिद करत हे। ओखर परिवार अउ पुलिस के अब्बड़ समझाए के बावजूद लड़की ह एक ही जिद लगाए हे, मोला लड़का चाही बस बात खतम। ए डायलॉग ला छत्तीसगढ़ के मनखे मन अतका पसंद करिस कि ए वीडियो ह अब्बड़ वायरल होइस हे, जेखर कारण ए ह छत्तीसगढ़ के कुछ दिन पहिली ट्रेंडिंग वीडियो बन गे रिहिस हे। अउ ये डायलॉग से कई ठक म्यूजिक वीडियो, डीजे सॉन्ग्स अउ मीम्स बने हे, जेखर से लड़की ह रातों रात फेमस हो गे हे। मैं नहीं भूल सकूं, लेकिन मोला ना लड़का चाहिए, मोला दुनिया से मतलब नहीं है, चाहे जो भी हो। पता है, तब तो बोलत मैम, और देख, मोला दुनियादारी कुछ से मतलब नहीं मैम, मोला लड़का चाहिए, बात खतम। अगर मोला घर भेजत, मैं घर चलूं, लेकिन मैं घर में मोर रहा नहीं, मैं मर वर जहाँ, बात खतम। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म आथे किरण चौहान के डांस वीडियो। हाल ही में छत्तीसगढ़ में किरण चौहान के डांस वीडियो ह अब्बड़ वायरल होवत हे, जेखर से किरण चौहान ह रातों रात स्टार बन गे हे। वैसे तो संगवारी हो, किरण चौहान ह एक प्रोफेशनल डांसर हरे, फेर ओखर एक वीडियो ह अतका वायरल होइस हे कि रायगढ़ के रहवैया किरण चौहान ल आज पूरा छत्तीसगढ़ ह जाने लग गे हे। संगवारी हो, ए वीडियो म किरण चौहान के डांस अउ ओखर चेहरा के एक्सप्रेशन ह छत्तीसगढ़ के अब्बड़ झन मनखे मन ला अपन दीवाना बना डारिस हे, जेकरे सेती ए वीडियो ह आज भी वायरल होवत हवे। त संगवारी हो, आप मन ला एमा से कौन सा वायरल वीडियो अच्छा लगिस हे, नीचे कमेंट में जरूर बताहू। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दुहू, अउ चैनल में नवा होहू त सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला जरूर दबाहू। आप मन से फिर से मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।